राम राम भाई सबने, तो welcome to Nikki's world. अरे टोनी, हम तो ब्लैक ब्लैक हो रहे हैं। मैं तो ब्लैक हूँ, बहुत ब्लैक हूँ। तू तो बॉडीगार्ड है ना मेरा। तो गाइस, अभी 7 बज के 12 मिनट हो रहे हैं और तम मौसम देखो, चांदना। छुट्टी के टाइम you वो टाइम है जो पहलवान मन्ने लेण आया करे सेम टाइम। तो फिर चांदना हो गया, क्योंकि हमारी घड़ी पीछे होगी। ऊँ टेक्निकली 6:12 होने चाहिए थे, लेकिन इब परसों हमारा टाइम चेंज होया है, 1 घंटा पीछे हो गए हम, तो इब 7:12 है। इंडिया पहला 1.5 घंटे का फर्क था ना, इब 2.5 घंटे का फर्क हो गया, तो इब तड़के पूरा टाइम मिला घरा बात करने का। चलो रे। अच्छा छोड़, तो आज तारीख क्या है? 12 तारीख, आज 12 मार्च और 7:12 हो रहे हैं। हम दोनों चिट हो रहे हैं। हम दोनों। तू नहीं चलता। बिल्कुल, हम दोनों। तन्ने खाया ना ओड़ा कुछ, तेरे गट्टा में मैं कर लियो बिल पे। बिल पे, कोई बात नहीं, मैं खाऊंगी तो कर दूंगी। हाँ, ठीक। ठीक है भाई, मैं खाऊंगी और मैं बिल पे करूंगी। अच्छा, अच्छा। रोटी तेरे पे बनाऊंगी पकवान। अच्छा। अच्छा, अपना मैं बाहर खाऊंगी और फिर इसकी रोटी बनाऊंगी घर जाके। हैं? कंटिन्यू कर दूं, कंटिन्यू। ये भाई ने 4-5 दिन में ही इंडिया आओगा। बताओ, मैंने क्या जरूरत है खाने की? तमने जोड़ जितियो फंसा ना इंडिया ओड़े। इन्हें रोक के बताइयो फिर। यार, नहीं फंसा यार तो। यार, नहीं फंसा यार। इन्हें काटी ओड़े। 15-20 दिन यार फरार। तब है किते, अच्छा तो ये बस याड़े देखा मने। दिख किते ना किते तो पावेंगे। अकेला तो पाऊं नहीं, पहली बात तो। बुरखा पैर का अंडा गौड़े। अकेला पाऊं नहीं ना मैं। तू दिखता नहीं, मतलब नू के बुरखा पैर गौड़े। डट्टू नहीं ना मैं। डट्टू है नहीं। ये तो बकवास करा भाई। इब तमने ये ओड़े कच्चे क्वार्टर में खड़ा पाया करेगा, स्प्रिंग रोल खाता। हम मुरथल जा रहे सीधे। मुरथल मारथल नहीं, वो 14 सेक्टर में चाहे तो वो हॉट डॉग खाता पाओगे, चाहे ओड़े स्प्रिंग रोल तो कदे भी नहीं खाता। वो 14 सेक्टर वाला तन्ने ही खवाया सबसे पहला। मैंने कद खवाया? मतलब, वो जब खाया था, मैं कहूँ थी कि टोनी लाया करता है हड़ते। अच्छा, वो? वो। वे देखे, मेरी माता, ये तो हम बड़े हो रहे हैं ना, ये हम सीधे मुरथल जाया करो क्या स्टारबक्स पे? वो भी तो खुल गया ना वहाँ पे। या हवेली जाया करो। तमने दिखा नहीं हो, तम इग्नोर करियो। तम क्यों इससे ना भी, अगर तमने दिखा ना, कोई जरूरत नहीं इस तो बात करनी, इन देख के इन्हें नू नू और कर दियो। बस। मैं उन्हें देखूंगा, मत। बताओ। तू तो जानता ही नहीं। हाँ, बस फिर। तू नहीं जानता। क्यों करे, सामने के पता। तम इन्हें मनहूस ने इग्नोर कर। हाँ, मनहूस। 2 दिन तो जीभ चटारी हो रही है ना। रहन दे, इब इसके 4-5 दिन रह रहे ना, इसीलिए यो मने भी लेण आ जावे। और मैं कुछ कहूँ ना खाण की तो खवाण भी चाल पड़े, ताकि फिर जब यो चला जाओगे, इब 2-3 महीने, जितने भी महीने के नाम कर रही है, तो फिर मेरे नू रहोगे, हाय, टोनी होता तो यो होन हो गया। मतलब यो नू चाहे कि मैं पीछे तै इसने याद करूँ, इस मारे ही हुई, फिर तो कुछ ना, वो तो मना कदे खवाया ना, ना, वो मेरे तो कुछ ना जितना मन्ने खवाया ना, इतना आपके कैसे कुछ नहीं करा, इन्हें बकवास करा। कल भी मेरी छुट्टी के टाइम चाय लेकर आ गया और मेरा फेवरेट वड़ा पाव लेकर आ गया वहां ते। बोला, चाय और वड़ा। मैं कहा, ये इसमें फिर मेरे ध्यान आया, मैं कहा, अच्छा, इसकी तो एक ही हफ्ता रह गया जान का इंडिया, इसीलिए ये तो मेरे को मस्का लगा रहा है। इससे पहला तो कि मैंने खवाया है और मस्का लगा के मिल लगा, मैंने बताइयो के मिल लगा। यो नु सोचा मैं इसका रिश्ता करवा दूंगी। अरे भी वही पे इंडिया जाओगा, इसका ब्याह करवा दूंगी, पर चलो गाइस, छोड़ो इसने। अरे फिर पहलवान जी जिम में जा रहे थे, तो फिर मैंने फोन करके कह दिया कि मैं तो डोसा खाऊंगी। तो फिर मैंने फिर वो नु बोले मैं ना खाऊं, लेकिन मैंने फिर कह दिया मगर ना, ना खाना पड़ेगा। तो फिर मैंने वो वहीं बुला लिया सीधा डायरेक्ट, डोसा खाएंगे हम। ठीक है, ठीक है गाइस, हम और पहलवान जी भी आ गए। हाँ जी, ला दो गड्डी। टोनी की साइड में जगह है। अरे उन्हें भी बुला लियो, वो फोन में बैठा अपने दोस्त से बात करे। दोस्त की दोस्त नहीं, दोस्ती है गाइस। डोसा खाएंगे, डोसा। मैं इस जगह पा रही हूँ, लेकिन हम ऑलमोस्ट 1.5-2 साल पहले आए थे, तो मेरा तो टेस्ट भी याद नहीं, कैसा टेस्ट है, कैसा नहीं। तो लेकिन आज मैंने डोसे की ज़्यादा रील देख ली, तो मेरा जी कर गया, तो डोसा खाएंगी, डोसा खाएंगी। क्या खाओगे, डोसा? जीभ किसकी चाल रही है? मेरे को पहले क्या था नहीं। चलो, ज्यादा चढ़ गया। किथे? किथे? जब ना होगा ना, जब बाहर जावे, जब अलग बात सूझे। के? इब यो वेज रेस्टोरेंट है, बोला मैं तो नॉन वेज खाऊंगा। और जब नॉन वेज में जा रहे हो, जब मैं वेज मांगूंगा। हाँ। गोभी गोभी खाते हैं, तो मशरूम। हाँ, हाँ, वे गोभी गोभी खावे थे। मैं तो मसाला डोसा खाऊंगी, डोसे की जगह पे तो डोसा खाया करें। फिर मैं क्या मांगू? अपनी डोसा खा लो। चिकन डोसा। चिकन डोसा। टोनी, तू कुछ और मंगाइए, मसाला डोसा मत मंगाइए। पनीर ऑनियन। पनीर। पनीर ऑनियन। कुकू का पनीर ऑनियन भाई। पनीर खाएगी? खाली ऑनियन मंगा लो या खाली पनीर मंगाओ भाई। तेरे की दिक्कत है। पनीर नहीं। प्लेटर भी तो है मेरा। कुकू, पढ़ना, कुकू पढ़ना। पोटैटो बोंडा। बोंडा। कुकू, पढ़ना के? पोटैटो बोंडा। पोटैटो बोंडा मंगा लो फिर। मैं तो हो गया टाइम। के? अरे, ये उत्पम बढ़िया नहीं होता, मैं अपना नहीं देऊं। मैं अपना अपने आप खाऊं। हाँ। आप मेरा मत खाइए। मैं तेरा ना खाऊं। आप भी देख लो अपना बोंडा, बोंडा। या पनीर भुर्जी डोसा भी देख लिया। पनीर मसाला डोसा। पनीर मसाला डोसा ना यार। मशरूम। अरे फिर नू देखो, या है भाई चिली इडली। अरे यार, दूसरे की प्लेट पे धरी थी, कुकू ने सोचा ये चिकन है। मैंने कहा ना भाई, चिली इडली मंगाऊंगी, छोरे की चिकन वाला सपना अधूरा नहीं रहना चाहिए। अकेले खाओगे? हैं? पहले नहीं गई थी। कैसी है? इब तो एंड he होगी, हमने नहीं खानी, खाऊंगे पर चल टोनी टेस्ट तो करेंगे। दूसरा चम्मच भी डाल लिया। ये आदत है। कैसी नीत है? ये तो मैं दोगे पीछे। अच्छा, मैं दे दूँ, तब अपना भूबा भरो दोनों भाई। एक नंबर आइटम। चिली इडली, बढ़िया आइटम। और नाश्ता थी, है ना? बढ़िया था ना? सी सी करवा दी कती चिल्ली इडली ने। लास्ट में बताऊंगी भाई कौन से रेस्टोरेंट में आ रहे हैं, क्योंकि हमने बढ़िया लगा। पहले मैं इसे मारे नहीं बताऊँ थी कि बड़ा बढ़िया है ना हो, तम भी ना खाओ। नाम नहीं पता। ये आइटम तो बढ़िया है। यो चिल्ली इडली तो बहुत बढ़िया लगी हमने। बाकी तम आगे देखो। कुकू ने अपने हटाई, वो लेगा उधर डोसे कितने और मुड़ी। लेने तो मारे थे पर पता। देखते हैं। डोसा देखो तुम। कुछ भीतर है। देख मेरी में। मड़ा है भीतर। ये मना कुछ है। अरे मतलब यो है कुकू फैल के ज्यादा हो जाएगा। टोनी का बेरा नहीं किया, आ गया गुस्सा। न्यू कह, ये बहुत बड़ा है, कुछ भी नहीं मैं। अरे कुकू, उसने फैला लो ने, ये इंडिया की तरह नू नहीं करते। खा के बताऊंगी भाई, मेरे पे बोले नहीं जा रहा। रुक क्या नहीं जा रहा, रुक। बोला नहीं जा रहा, बाय गाइस। खा दिया। भाई, सांभर बहुत बढ़िया, सांभर के मारे में आई। बढ़िया था भाई, डोसा भी है, पनीर का भर गया टेंट। इडली खा के टेंट भर गया। कुकू वाला, कुकू ने तो निपटा नहीं, ये ना खोलो, अपने मसाले ना खोलो, पापड़ पापड़ खा के मसाला नहीं खाने दे रहे। मतलब ये इंडिया की तरह नू इवनली स्प्रेड नहीं कर रहा। अच्छा। ना, इतना भी ना खावे तू। पर थोड़ा टेस्ट तो कर ही लेते हैं। आखिर में तो पेट भर लेने के। सांभर बहुत बढ़िया है। मैं खाना तो पहले नहीं, सांभर अगर अच्छा हुआ तो मैं डोसा खत्म कर दूंगी। और ये प्रूफ है। आप ना रे, मेरा तो ढिड भर गया। और पूरा जी लगा। इडली फिर खाते, तो भूख लगी, ये तो क्या इडली खाते बोला मेरा पेट भर गया, इडली खाते का मैं नहीं था। और ये देख निपटा दिया पूरा। कितने निपटा दिया, सारा दिन हुआ पड़ा। मसाला तो रह ही गया, नहीं पापड़ पापड़ खाया है। नहीं। नहीं। एक पनीर का टुकड़ा रह गया बस। चटनी भी ठीक है, सब कुछ मतलब बढ़िया। हमारा ढिड भर गया। टोनी देखो। के मेरा इतनी स्ट्रेंथ है भाई मेरी। जुड़ कुत्ते लड़ के जा रहे हैं। एक कटोरी। बहुत लगा दिया था पकड़ी। टोनी की प्लेट में कुत्ते लड़ रहे हैं। टोनी दोबारा दिखा। ये तो मैंने काट दी शिमला मिर्च। मैंने एक कटोरी सांभर तो खा लिया, दूसरा है। अरे ये है भाई साउथ के। इनने हिंदी समझ में नहीं आती। और मैडम जी की आदत है, कोई भी काले सिर आला दिख जाए, सीधी देसी फेंकेगी। वो हो गया, हैं? Can you speak in English? फिर मैडम जी ने पॉज लिया थोड़ा, फिर लाइन बढ़ाई, फिर बताई इस टाइम। और कुकू, मेरी बारी में तो उन्हें बोला हिंदी नहीं आती, फिर वो छोरे को मैंने सांभर मंगाया ना, फिर उस छोरे ते भी कह दिया सांभर ले, फिर उन्होंने बोला कमिंग, कुकू ने बोला आगी, आगी, ना, लिया ही, लिया ही, लिया ही। ले, ले, मगर ये भी ना हिंदी आ गई। हिंदी नहीं, हरियाणवी सी थी। मैं तो समझ गया था, मैं तो गिल्ला इशारा भी करया था। मैं तो दिखाई थी, मैं देख पाछा। मतलब इशारा जरूरी है। जब तक मैं खा लेती हूँ, तुम बिल मंगा के दे दो। अगले मैं तो अलग गाड़ी में रहूं, मैं चला। भाई, म्हारे साइज ऊं बड़े बड़े हों बेशक, लेकिन पेट म्हारा माड़ा सा है, वो इडली में हम छक लिए थे, लेकिन डोसा टेस्टी था। इब चलो मैं थारे तै जगह भी बताई देती हूँ जित हम खाण आरे थे। अन्ना लक्ष्मी, अन्ना लक्ष्मी था ना? कौन से इंटर, यो लिख रहा प्योर वेजिटेरियन कुकू इतना बड़ा बड़ा। बवेडोर ओंटारियो। बवेडोर ओंटारियो पै आए थे हम खाण, और फिर लास्ट में बिल देण आया वो, मेरे तै देवे उसने, मैं अमीर लागू थी पूरे तीनवां में। फिर मन्ने उसका ऐसा थोबड़ा टोनी कानी घुमाया, मगर ये है मालिक, इसको दो। मालिक तो ये लाइए, पर्स वर्स ना रखते हैं। अच्छा, अच्छा, तो इन तै दो है। ये तो दे रखी है। कित्थे गई गड्डी? अच्छा, यार, यार। अंबानी बिल देता अच्छा थोड़ी लगे। कितनी दूर है घर? ये दूर है। चलो फिर। मेरे लाडू मत खाइए। Sweet dish. Tony, थप्पड़ मार दूंगी अगर तन्ने मेरे लाडू खाए तो। डिश आधा है ना एक। मैं, टोनी, सच में मेरे लड्डू मत खाइयो बैग में तै। तो लेके तू आया था तो खाएगा, तो मेरा था तो अपना खाता। मैं अपने टोनी, मैं घर जाकर रूस जाऊंगी। रूसियो? कौन सा रोटी बनाओगे? अच्छा, अच्छा, अच्छा। गाड़ी नहीं स्टार्ट करी, पहला हो रहा लाडू खाया, पहला मेरे पर्स में तै काढ़। हो गाइस, पेट भर गया। 8 ही बजे, तृप्त हो गया आत्मा। घर जाकर ना रोटी बनाने का झंझट, ना कुछ। हाँ गुग्गू, बढ़िया था, लेकिन बहुत बढ़िया लगा मन्ने तो, बहुत। जोण से याड़ा वो ब्रैम्पटन में खा लियो आगे याड़े का, या फिर जितने और किते का भी रहो जिसका इससे भी बढ़िया हो, वो कमेंट। इससे बढ़िया किसका है? जो याड़ा ब्रैम्पटन में रहो, उनने तो बेरा होगा। तो वो म्हारे तै भी बता दियो, फिर हम भी किते किते खा के आवांगे जित बढ़िया होगा। पर इनका भी काफी अच्छा था, मतलब इंडिया के टेस्ट का तो रीस नहीं हो सकती, लेकिन याड़े के हिसाब तै बढ़िया था। इडली तो काफी अच्छी थी। इडली तो बहुत अच्छी थी, हाँ, इडली तो इंडिया तै भी अच्छी थी। और डोसे के बारे में छक लिए। डोसे के बारे में हमारा भर गया था। हम कति याड़े तक हो लिए थे इस मारे हमने, हमारा असल में है ही और रोड़ा। पहला तो हम भूखे मरते आओगे तो तीन चार चीज मंगा लेंगे, फिर पहले ये खाते ही खुश हो जाओगे। हमारा हमेशा का यही है। चलो घर जाके मिलते हैं। क्या होगा है टोनी? आधा, आधा तो खा गया। किसा है तू? क्या? गाड़ी का मगर यो सौदा बेकार है। इंडिया तो लॉक खोल रहे हैं, तो एक बार लॉक खोलते सारी गाड़ी का तो लॉक खुल जा। एक बार खोल तो खाली ड्राइवर साइड की खिड़की का लॉक खोल रहा है। राम राम भाई सबने। तो जो तुमने पिछला व्लॉग देखा वो 12 तारीख का था, आज 15 मार्च है और आज हमारी एनिवर्सरी है। Happy anniversary. Happy anniversary. तो आज हम लोग फिर से दोबारा इसी जगह पा रहे, क्योंकि हमारे मुंह में जो चिली इडली का टेस्ट था, तो मखा याड़े आके खावेंगे। टोनी आ नहीं रहे, अब मैं, राहुल और टोनी है, मैं, राहुल और कुकू। तो खा के फिर मिलते हैं, दिखाती हूँ के के खाओगे। हमने भाई चिली इडली मंगाई है और ये तो बहुत टेस्टी है यहाँ की, जो रहता हो खा के देखियो इसने। तो गोभी मंचूरियन भी ट्राई करें, कैसी है? अच्छी है। अभी खा पी के फिर बताऊंगी कैसी लगी ये। शक्ल की तो तुमने देख ली, शक्ल की तो बहुत बढ़िया लागे दोनों चीज। खा लेना मुछड़े। कुछ डाल दो प्लेट में। हट्टा ही है कि ना? अयो, जब जबाड़ा दुखन लग गया, जब हट्टा ही। मैंने सांभर एक्स्ट्रा मंगाया, इतना बढ़िया सांभर है इनका। इनका बेकार के है? डोसा इतना बढ़िया है। ये चीज ज्यादा अच्छी है ना? यो, इन्हें देख दाल चावल। दाल चौल। इन्हें दाल चौल कुछ नहीं बढ़िया लगा। ज्यादा भीड़ थी भाई, है ना? हाँ, ये बाहर लाइन लग रही है पूरी। पर सच में अच्छा है कुकू इनका खाना ना। ये चिली इडली और यो गोभी मंचूरियन हमारी तरफ से रिकमेंडेड है। गोभी मंचूरियन भी बहुत बढ़िया था। सस्ता भी है। और अच्छा भी है। दोबारा दिखा देती हूँ, अन्ना लक्ष्मी। ये टोनी चला नहीं था गाइस, खा लेना है। ये टोनी हमारे से चला नहीं था, इसके लिए घर से लेके आए। इसके लिए हम लेके आए। इसके लिए हम लेके आए। मैं नहीं पीती चाय। तेरे लिए लेके आया चिली इडली और मंचूरियन। और वो साइड में वो रखा है, एक्स्ट्रा है। वो तो वो राहुल खाएगा। अरे फिर गाइस, हम लोग वापस आ गए। मैंने व्लॉग एंड नहीं करा, इनकी शर्त लाग रही है, इसकी सातल, कुकू का कब्जा। ठीक है। Let's see. इसमें तो 1 इंच माइनस होगा रे। क्यों हुआ? पैंट का। ये तो पहन रहा, काट के पैंट ही तो है। फिर पैंट है तो क्या हो गया? चल कोई बात नहीं, ठीक। 1 इंच का थोड़ी होगा। और ये काट देखिए, मिलान तो लग रहा है, इसमें क्या हो गया? फिर इसके ऊपर है नहीं, कितनी मोटी चौकर दे घूम नहीं रही। काट दे वो तो बाद में देखेंगे, चल माप तो पहले तो। पूरा तो हुआ। हाँ, ले। हाँ, नू क्यों? How much? इतना नहीं भी, 54 ला का देखना बस। रुक जा। राहुल बराबर बराबर भी पाए तो भी बेइज्जती। देख ले, 19 से भी कम है। इतना कम है। हाँ, 19 से, ठीक है। और इसमें तै नू मान ले, या पैंट भी घटेगी तेरी। चल कोई नहीं, वो तो देखेंगे। 18 है। हाँ, चल। 19 में तो दो कम। हार गए हो। हाँ, चल दिखा। चलो कोई नहीं, फुलाओ, कहो जाओ। आज जितना मर्जी फुला ले। क्या बात होगी? आजा टोनिया। रुक, आजा, तो भाई ज्यादा है। अरे कुको कोई नहीं। दिखा। अरे, परे, परे। थोड़ी नीचे रख ले ना फीते ने। हाँ, नीचे के बद जाएगा फिर। ये दे 18। अरे नहीं, इतने कम हो गए मेरे कब्जे। मेरे से तो कम ही रहे। अरे नहीं, रुक जा। 18 है, फिर भी बराबर है। फिर भी बराबर है। आप ऊपर आना चाहिए यू, ठीक है? अरे रुक जा, मैं पकड़ती हूँ, थारे छोड़ दे, माप दूंगा। हाँ, हाँ। ला, मैं यहीं पकड़ दूंगा कोको, जहाँ आप बोलोगे। हाँ, नू बता के फिर ज्यादा हो जाएगा। देख, कम है। 18 है। 18 ला ले, फिर मेरी उससे ज्यादा नहीं। तेरी 18.2 है बस। तेरी 18.2। कोई नहीं, 18 भी मत तेरा। कुकु, कुकु, इसकी बाजू देखो। अरे, मेरी तो सारी नहीं घट रही है फिर। मेरी सात वाली। फिर आपका वेट दिखे ही नहीं है, कम हो रहा है। बढ़ाना पड़ेगा। अरे ठीक हो रहा है। 19 तक ऊपर थे। तो फिर स्लिम कमर वाली छोरी वाली टांग ले। 27 की कमर माप। इसकी कमर देखो। स्लिम कमर वाली छोरी की इसकी कमर देखो, इसकी कमर। 27 की है। क्या है? आ जा ना उरे। अरे कमर की तो उसकी। आ जा ना। क्या कमर ना? आइए राहुल। 31 है। 31 है, 32 है, तेरे तो डीडरू है। उठ तो थोड़ी माप लेगा, उठ तो माप। तेरी नाड़ बांध। हाँ, नाड़ बांधी ने। कमर में तो मैं पहली बेल्ट बांधेगा। आप दर्जी हो, मेरा नाप ले रहे हो। हाँ। बदगी। कितनी है? मतलब 30.5 है। यार, भारी है, इन्हें सीधी करते हैं, वो घट जाएगी। हाँ, पेट फुला रहा है। नहीं, पहले वैसा ही था। मैंने पेट ढीला छोड़ दिया। पेट फुला रहा है, 30 है। राहुल। कितनी पाओगी? आपकी भी 30 से पाओगी मेरे हिसाब से। मेरी 32, 33। 30, 32। चल, 33, मेरी 33। 32। इतनी 32। इतना नु के पेट बीच को थोड़ी कमर हो जाएगी, तो भी थोड़ा पेट खोल ले। बाहर काढ लो। मैं ताड़ा बांधा रू, पेट ले, 32 है। 32 है। राहुल, टोनी की पिंडी और तेरी कब्जे। ठीक, इसकी पिंडी है, पिंडी, पिंडी, पिंडी। इसकी 31 है कमर, मेरी 32 है। राहुल, टोनी की पिंडी, तेरे कब्जे। घणी भारा पिंडी है इसकी। अबे भारी है, मेरे डोले थोड़ी भारी है। डोले हैं कि तीन है, डोले का है? डोले का होया ना। डोली भी ना तो ढक्कन, ढक्कन। तो गाइस, हम लोग आ गए हैं वापस घर। एनिवर्सरी का मैंने पूरा कोई, मैं बताऊंगी, मैंने एनिवर्सरी का कोई भी पूरा व्लॉग नहीं बनाया, क्योंकि हमने केक, मन थारे बताया था ना, कनाडा में कुछ नहीं है भाई। अरे हाँ, बस तो हम सारे काम पे आए थे, थक रहे थे, तो बस बाहर थोड़ा सा खाया है, that's it. और अभी हम लोग सोएंगे कपड़े कुपड़े बदल के। 9:30 ही हुए हैं वैसे तो, पर कल मैंने फिर दोबारा तो काम पे जाना है। वैसे शनिवार है, लेकिन जाना है स्टिल। तो फिर तुम लोग like, share, comment and subscribe. Bye bye.